त संगवारी हो, जय जोहार भाई। आज के ब्लॉग वीडियो म मोर यहाँ जोन बाई हे, जेखर आशीर्वाद आज मोर जीवन म बहुत ज्यादा पूरत हे, यही ह मोर असली बाई हे। ए दे देख सकत हा, अउ यही ह जब ले आए हे संगवारी हो, त मोर घर म बहुत ज्यादा धन दौलत जुड़थे। अउ यही ह ना लक्ष्मैतीन ए, एखरे आशीर्वाद से मैं अपन गांव म रोजी मजदूरी, ईंटा भरना, गिट्टी भरना, रेता भरना, ये सब काम ह मोल मिले हे। तोर कहे के मतलब, तोर कहे के मतलब, मोरे आय ल तैं तर गे समझ गे, ज्यादा ना सेखी मत मारे कर, बता दे रहिथंव। वही चीज महूं बतात हंव कि एखरे आय ला संगवारी हो, अतका बड़े जेन गांव म पोजीशन हवय गिट्टी रेता भरे के, वही ह पोजीशन म आज पहुंचे हंव। ये बहुत बड़े नसीब के बात हे मोर। अउ साथ ही साथ यही ह मोर असली बाई ए, दे देख सकत हव। मही मोरा नइ आय रहे ला, एक कलेक्टर के नौकरी में रहिस हवय। तो है ना? महू वही बात ल बोलत हंव कि एखरे आय ल संगवारी हो, आज मैं रोजी मजदूरी करत हंव अउ एखरे आय ला मोर घर म 2-4 रुपया रोजी मजदूरी के जरिए से आ जथे। त यही ह तो भाई हमर असली जिंदगी ए, देख सकत हव। अउ दे ह मोर घर के हड़िया ए, अउ दे ह मोर असली बाई ए। अउ ये दोनों के रिश्ता न संगवारी हो, देखर अउ देखर इतना ज्यादा अटूट बंधन हे कि चार बार ए ह चढ़थे अउ ए ह खाथे। अतका कन काम मैं अपन मइके म कभू नइ करे रहेंव, समझ गे, कभू। तेन ह इहाँ आके करे ल पड़त हे। अपन मइके म सबे आदमी बइठ के खाथे, अउ ससुरार म आथे संगवारी हो, चाहे कोनो भी बहिनी होय, चाहे बेटी होय, जाथे, हमरे घर ले जाथे, त रांधही नहीं त खाही काला? अब एह कथे कि मोला रांध के दे, त कोन दे सकत हे, तुही मन बताओ, आय? अउ अइसे नहीं हे, मैं एखर बुराई नहीं करत हंव, अच्छाई गोठियात हंव संगवारी हो, काबर कि एखर जेन आय के बाद म मैं अतका सक्सेस होय हंव कि घर म बइठे बइठे खात रहेंव, तेन ला आज मैं कमा के खात हंव। ये बहुत बड़े बात हे, काबर कि यही ह, ये देख सकत हव, पहिली चेहरा ल ढंग से देखा। त मैं ह एक दिन ना तरैया नहाय ल गे रहंव, त नहाय ल गे रहेंव संगवारी हो, त छुतई ह गड़िस गोड़ म, त रात कन सपना आइस कि तोला जेन खूबसूरत छुतई म पैर माढ़े रहिस हे, वइसने बाई मिलही कहिके, त छुतई मुंह के बाई मिले हे संगवारी हो। एक तैं ना ज्यादा बोल मत, बता देथंव। त यही ह मोर जीवन ए, यही ह मोर साथी ए, जो रोजी मजदूरी करावत हे, बिचारी के आशीर्वाद पूरत हे। मोरे किस्मत म आए बइठे रहे हवच। मैं एखर घर नइ गेंव, तैं मोर घर आए हस, जाने संगवारी हो, ये बात हे। अब देख सकत ह तुमन, जाने। अउ ये दे देख ला, अउ लास्ट बार ये दे।